हई कमरिया धके दाबहो ए मनवा के पापा हई कमरिया धके दाबहो ए मनवा के पापा हई कमरिया धके दाबहो ए मनवा के पापा हमके बुलाए रतया मान नहीं घर के पूरा शिकायत करके कहत है गोतिन के बुलाए रत छोला नहीं देखा गोतिन के बुलाए रत छोला नहीं देखा अपना बहिन से नाता ए मनवा के पापा आई कमरिया धके दाबहो ए मनवा के पापा एगो पतो अपना सास से जब 8वां महीना होइल रहता आ जब दर्द होता पेट में तो अपना सास भी जाके कहत रही पथेला कपार देहिया टूटला ए सासू जाता पथेला कपार देहिया टूटला ए सासू जाता आए रे जाता ए हमार करे सास सुनत रही अपना पतों से कहत रही कि ओ दिनवा काहे ना बुलाइलू है जब हमरा मुही पर बेटा लेके घर में जाके केवाड़ी बंद कर दिया भैया थोड़ा सा ये लाइट बंद कर दीजिए तब सास अपना पतों से कहती है जाह दिनवा ए बहुआ बेटा लेके सुतालू केवड़िया बंद कइलू ताही दिना
भाई रुको हम अभी खत्म का भइल त सास कहले बड़ी अपना पतो से पहले के पतो ये सास के जवाब ना देत रही सा लेकिन आजकल के पतो ये सास के बातें बात पर जवाब देत रही सा आ तब पतो अपना सास से कहत रही बात सुन के ओह दिनवा ए सासू हंसत रतिया गइले हंसत रतिया गइले ना जाना ओह दिनवा ए सासू हंसत रतिया गइले हंसत रतिया गइले ना जाना हाय ना जाना भगवान के मरल भगवान के मरल ना जाना अच्छा है दोनों और अगरबत्ती गाड़ल की मच्छर के दवाई है मच्छर के दवाई है।